गुपचुप खाए बर आए रहे हन, अउ गुपचुप नहीं है तो हम यहाँ रोल खाए बर। का होगे? मैं तो कहे ना पाई। अरे गुपचुप वाले नहीं आए, चाउमीन खाबो कि देख, गुपचुप वाला नहीं आए। ये जगह ये हवे खाए के, ये जगह रोल हवे, ये जगह अउ रोल हवे। हाय गाइस, हम लोग मोमोज खा रहे हैं। माछी ल खा दे रहे थे अभी। सही तो। हाँ, मुंह अंदर चल दे रहिसे। आप भी खाओगे? अच्छा स्वाद है माछी के, अगर तो खा लो। मैं नहीं खाऊं। वंदना ल भेजव का? काउरा बाउरा हो रहा है। जा तो खाए बर बुलाओ। नहीं खाए बर, ये बोला खाऊंगा, बनाती हूँ। जा। जल्दी बना ना, बस के टाइम आवत है। वंदना पकौड़ा खावत हे, मैं दिखावत हूँ संगवारी हो। अच्छा झूठ बोलथे मोर जाना, नहीं खावा, नहीं खावा कहिके। मैं खाए बर आ गई हूँ, कल मैं नीचे नहीं खाओ, नहीं खाओ, कहत रहे हस ते, हाँ। बहुत टाइम हो गया बनात हूँ। शिकायत करत हस। बोतल में पानी है तो। तो संगवारी हो, एकर जगह की चाउमीन एक नंबर लागथे एकदम। ये दिए अउ ना रोल भी बनाथे ते एकदम मस्त लागथे। पता नहीं कहाँ सीखे एकर बाई, बहुत खुश होही। लालच आवत का? मुंह ऐसे हो गए। मुंह ऐसे हो गए। ले, ते कर दे, ते अच्छा कर दे। मैं नहीं करूँगी। बाद में करके दिखाऊँ तो। अंजुल लालच आवत एकदम चाउमीन, चाउमीन। अच्छा, झोंक रहे था दीदी, लाल चित। तुम सादा चाउमीन के हो ना? हमर चाउमीन बन के तैयार है गाइस। हमर दीदी मन बर अंडा वाला बना देव गाइस तो। भैया लोग। हमर वीडियो पूरा खराब करा था, कुछ बोलने वाली रहे। काय बनाई एक बार बताओ। कुछ नहीं बोला था। तो हमर चाउमीन बन के रेडी हो गए। तो मतलब खाने वाला है, मतलब मैं नहीं। मैं तो already हाँ, एकर फर्स्ट सैलरी आइस ना, त ये पार्टी देवत हन। हाँ, गाइस, तो पैसा भरपूर सब दे मन देवत है, लेकिन पार्टी हम ना। हाँ, अच्छा, मतलब, चलो, बन के सब रेडी। फ्री के है? कौन खाऊं? ले, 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 तुम एकदम जरत बहिनी, धर ना। तो मन खा लो। आ जाओ, कबर बैठे। ये तू, नहीं, नहीं, भाई, तो भाई इसकी बहन नहीं जानो। धान ना हो देखा। दे देता भाई, ये गरम है, नहीं देखो कैसे घूम के आवा। काजल, ये चम्मच ना पोलियो हो गई। अभी हांसी नहीं है। वो ठीक है, लेकिन थोड़ा से ये हो गए। अपंग हो गए। अपंग हो गए मोर वाला। तो गाड़ी गिरा दे, देख। हाँ, गाइस, मैं पैसा दे हूँ, इज्जत से बता। हाँ, हाँ, हाँ। दे हो ना? हाँ, ठीक है। फ्री में नहीं खाए हो मैं, हाँ, इज्जत से पैसा दे खाए हो। तो संगवारी हो, अभी हमन ना आगी तापत हवन। अउ आगी काबर तापत हन, अतना ठंडा लागत हवे तेकर वजह से। अउ अतना ठंडा में ना पसीना भी निकलत हवे, तो संगवारी हो समझ सकत हो मोर फीलिंग का हे अभी अतना गर्मी में। तो हमन ह आगी तापत हन केहे हव ना संगवारी हो, तो ओकर मतलब ये रहिस हे कि अभी हमन ह कुछ बनाने वाला हन। तो का बनाने वाला हन संगवारी? कुछ नहीं बनाने वाला हन, हमन ह भुट्टा ला भूंजबो, भुट्टा ला भूंजबो। तो मैं ह लाए हूँ भुट्टा, कोई दे रहिस हे एक झन संगवारी ह। अभी हमन ह, एती लान ना, एती लान ना, दिखा। देखो संगवारी हो, खुश हो जाही हाल। आधा ल भाभी कर दे दिस। कोई बात नहीं। अच्छा संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में। अब्बड़ धुआं हे। 2 मिनट बता पढ़ाबे। अब्बड़ धुआं हे संगवारी हो, एदे भुट्टा ला मैं हा डाल डरे रहे हव, गिर गे। डाल देथव इसे। नहीं आवे मुंह। आगी ताप लो। अरे यार। चटाचट बाजत ना। पलटान का जल पे ज्यादा जर जही। ले ना। रुक रे, मैं जेती बैठा ना, तीती जाथे धुआं कर। कैसे प्यार हो गया होला। मोर से प्यार हो गया। देख, एती बैठे है ना, अब एती बार आही। पॉपकॉर्न बनाबो कही ले। बस ही तेला। कल तो भाभी फोड़े रहिस हे। अरे, मोर हाथ जल। कब? माँ तो। ज्योति कोंटा म गिरी है, जरी से। तो ओती ले से उठान डंडम करके। ये जरोडा नहीं पूरा डंडम करके करबो। माँ से ही बनही अब। ये देख, ये दे अइसे उठाथे। एला किथे असली टैलेंट। ओ, ये तो बाचे हो, ये बचे थोड़ा थोड़ा वो। ऐसे नहीं लगा तो सांप ही होगा, मतलब भूंजा था ना मैंने। तब तक वो नमक डाल के रख दे। हाँ, डाल दे। एक ठन आगी नहीं बार सकत संगवारी हो, एक जाही तिहाँ कैसे करही भगवान जाने। ओ मन कैसे करही तेला सोचथंव मैं। अब्बड़ गारी खावे। मैं काहीं नहीं करम बहिनी, वो मन कैसे करही तेला सोचथंव। बहुत गारी खाए बहिनी, ते आगी नहीं बार सकत हस। कोई गारी वारी नहीं खा मैं। गैस बारे लाथे ती बहुत बड़ी बात है कि नहीं। त अउ अतना गर्मी मोला आगी Oh, no, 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 no. अरे, मुसवा सन भुंजा गे हे। एक ठन। मुसवा सन भुंजा गे, तुम खात ना, अरे जरत हे। उहिच ला खावे ते हा। मम्मी का खाओ, ए पापा मार दी। दोनों माँ पापा खाई। सागर बनू। पाँच ठो बना ले। ये कम जरे वाला सागर ला दे। एला चल तोला दे देथंव। हाँ, भारी। वो करिया ल ते खा। ये कैसे नहीं? एकर रूप रंग का? तोर से तिहारे जर गे हुआ। जर गे? बने होइस। अच्छा लगी हो इसने खाबे त। मोर जिंदगी में सिर्फ और सिर्फ 4 करोड़ के कमी हे। करोड़ के कमी अगर कोई पूरा कर दी ना, ओला ये जरहा वाला भुट्टा मिलही। तब तो नहीं करे। ओ, 4 करोड़ में वहाँ 4 करोड़ भुट्टा खा सकथे। अतना ल खावत ले पोकर्री तको धर ली। नहीं लागे सब में सेफ्टी भी थे। हमन काबर बात करत नहीं। बिचारी काजल घर में इसने काम करथे। तो रील में तो एकदम शांति शांति दिखा ना। अरे रे रे। एक नंबर। चलो दूँ पापा ला। Thank you very much. दिखा। अब माँ तक ले जाओ। माँ के। वैसने खाथे ना आजकल। जरहा ल देवत पावत बल्ला ना, वैसने खाथे कहाथे। अते कति ल खाए रे? हाँ, दिखा, तो दिखा। थोड़ा कम जरे वाला मैं छोटे खाहूँ, छोटे छोटे। हाँ, हिला, हिला। दे, दे, मैं छोटे खाहूँ, दे ला। छोटे मोरे। ए, थोड़ा कम जरे रे, ओला खा ले, ओला ते खा। चले लगा खा ले। इसे। चबावा तक नहीं। एक नंबर लगा। हैं? तो संगवारी हो, ये भुट्टा बहुत अच्छा लागिस रे, एकदम टेस्टी है, काबर कि मैं बनाए ना, मतलब नमक अउ नींबू में डाले हूँ ना, तेकर सेती अच्छा लागिस हे। तो चलो संगवारी हो, कल मिलते हैं ना नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। है डाले हूँ तो। चल। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।